जनबर हमारा दादा का दलान में लाठी रखाइल इतना बोर झूठेड़ा तो हम आदमी ना देखो नहीं आओ घरी शर्त लगे ना हां जी फिर एक दिन चरमोहानिए पर भेटा गइल झूठ बोलल चालू कोई नहीं हम ही कनी के रुको दिन के बाद अल्लाह बरा काट लेता नहीं कनी के देखा भैया हमर दादा उ जादूगर रहले हमर दादा उ जादूगर कि गांव के पोखरा में नहाए ढुकी है तो नहात रही है और डुबकी मरी है नो तो एक बार गंगा जी में निकली है। अब सुनरायन भैया कहले कि हम का दिमाग लगाई कहले कि चुप रह तहार दादा पोखरा में डुबकी लगावे ले तो गंगा जी में ऊपर आले हमार दादा तो गंगा जी में डुबकी लगावे ले नो तो समुद्र में निकले समुद्र में उनकी बाप रे बाबी तो बहुत बड़ हो गई कि चुप रहो भले डुबकी गंगा जी में लगावत हुई है आ समुद्र में निकलत हुई है। हमार दादा तो कि गंगा जी में नहाए जाई है साइकिल से चाहे पैदल अब मन करे कि पैदल ना जाए तो गंगा जी में डुबकी लगा के आ घर के जौन कल होला वही मुहवा पड़ी निकल जाले आंगना में कल के आंगना में निकल जाले वो हमार दादा रहला पलटी में उतरा जाए तो दादा के दलान रह के जौन लाठी लाठ जात रहे काजी बहुत सुंदर प्रसंग सुनौनी है तो देखी जैसन जे नेवता करे ओसन के करे के चाहिए 21 रुपया से जे नेवता कइले वो करे के 51 रुपया दे दे तो कहि के कर धन हो गइल बा एकर नेवता कोई न खावत ना ई पगलैले में नेवता लिखोइले बा विचार करी एगो प्रश्न भी यहां के कोई नहीं है मीठे मीठे बाकी तनी ए पर जोर काहे ने की डालत हां जी कि शब्दवेदी बाण दशरथ जी चलावे के जानत रहले विचार करो श्रवण कुमार पानी भरत रहले आ सीना में बाण लागल एकर माने कि दशरथ जी नदी के वो तीर से बाण चलौले हुए सामने से चलौले हुए तबे आके छाती पर लगी नो यस तो ई बताई कि वो पार से बाण मरलो आ श्रवण कुमार ए पार बाण चिल्लात रह आ तले वो उतना जल्दी आके अपना गोदी में उठा ले अब नाई साई रहले कि पवर काई रहले ए बात के हमारा संशय बा यस अगर ए पार से मरले होई तो पीठी में लगे के चाहिए ना तो बाता में लगे के चाहिए तिरछा जबकि छाती में लागल एकर माने कि सामने से बाण चलल बा आ सामने नदी बा एकर माने कि वही पार से मरले बा तू ओइले के तरी ये सब बात के काट के कही बात जान ले कि कारण कर्ता के हो बाण ओकरे लागी कर्ता जेबा के करा कारण से उ आवाज आवता बाण ओकरा जाके लागी अब के ढेका फेंक दी बीच में तो ढेका के बाण जाके ना लागी के करा चलते उ ढेका फेंकाइल बा कारण के लागी हाथी अगर पानी पियतिया सूंड लटका के तो बाण सूंड पर लागी हाथी के आके लागी ओकरा सूंड पर ना लगी कान में ना लगी तो कर्ता के सुंदरन भैया हमारा समझ से कर्ता जे रहे उ श्रवण कुमार रहले आ यही से बाढ़ उनका जाके लागल यस गलती ना हालांकि यहाँ सब तो पुराना चली रहो के यही में हम नया सुनावता नहीं रवे प्रसंगवा में काहे खाती वही में आखिर श्रवण कुमार पानी जौन भरले रहले उ पानी दशरथ जी लेके गईले ओबरा युवराज रहले राजा ना रहले उघाड़ा के पानी भइल का उघाड़ा के पानी श्रवण कुमार के बाबूजी पियले न माइये पियली तो पनिया भइल का तनी मनी हम लेके चलम पीछे से यस यस दशरथ जी के बाबूजी रहले राजा औज राजा रहले लइका फैका ना रहे बड़ा परेशानी में जीवन बीतत रहे बाबा एगो राजा रहल खाना एगो राजा रहल खाना
एगो राजा रहले खानदानी अन धन भरल भरल सोना चांदी अरे अन धन भरल भरल सोना चांदी अन धन भरल भरल सोना चांदी पढ़ल बानी सुनल बानी अरे तौन गावतानी कहानी रविंदर सिपाही जी के माध्यम से पुरस्कार मिलता अरे बा दी हम जानते हैं कि फिर रवा सहयोग दे यस ये से कम तो यहाँ कहीं विश्वास बा हमारा एक और 50 टका खींच देता सहयोग हो जाए कहाँ पहले तो 50 रुपए नहीं मोय का देख हाली टोपिया न दे दी ठंडा लगा ए मैं हमनियो को चला देना होई तो एक दुगो अरे रोहित सर भाई आज ली भैया भैया टोपिया ले ली भैया बीड़ी किलो में जी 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 हार्दिक हम जानता नहीं कि सुपर लड़वा सब हमने के राजा को के भेजो हाँ हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो एगो राजा रहले खानदान आज राजा उनकर रानी बहुत परेशान रहलो बहुत दिन तपस्या कैलो तेगो लड़की भइल और लड़की कैसन भइल ऐसा दोनों आंख से आन्हर रहली राजा रानी भगवान के कोसे लगलो कि एगो तो संतान ना रहे आ संतानो भइल तो दोनों आंख से आन्हर लो एक स्केल बढ़ जाए रो रो के कहता लो कामना गलतिया के दे तो बानी जी हमके साजा दीना कामना गलतिया के दे तो बानी जी हमके साजा दीनानाथ बहुत दीनानवा से लागल लगनवा गोदिया में खेलते हमारा सुंदर ललानवा काहे बाबा सुता तक का करंट में बिंजूर और एकदम पटाई जाता ना हमारा बुझाए के चाहिए करंट में बानी बेटी दे के ज्योति काहे छीन ली हनी जी नइखे हमारा बुझा भगवान के दोष देता लो कि बेटी दे के काहे खाती देवो कहनी तो अनहर बेटी देनी विश्वामित्र बाबा वशिष्ठ समझौले कि हे राजा ए लड़की के पोसल लो पाल लो ईशान होई तारा कुल के नाम करे भगवान के दोष मत दलो अब बेटी धीरे धीरे सियान होखे लगली उनकर नाम चंद्रकला धराई आ चंद्रकला जमुना दिन 16 वर्ष के भइली एगो दासी लगाव रहे संगे उनका के टहरावे खाती आज राजा आज के मेहरारू के चिंता होता कि एगो तब बेटी है अंधा बाड़ी दूसरा घर के ई बहू कैसे बने हन कौन राजा के लड़का इनका के अपन मेहरारू बनाई सोचता रही एक कलू कि दिन दिन बढ़े लगली अरे बबुनी हमारी अरे दिन दिन बढ़े लगली अरे बबुनी हमारी महतारी सोचो तारी मन में हो महतारी सोचो तारी मन में हो कैसे करो मैन कर
शादी गवानमा कौन बनई है राजा रानी बनई है केकर राजा के ललनवा रानी बनई है केकर राजा के ललनवा सोची सोची मोरा अरे फिकरी के मारी मरा तारी सोची फिकरी के मारी महतारी सोच तारी मान में महतारी सोच तारी मान में दासी के संग एक दिन चंद्रकला सरजू जी के तीर पर टहरत रहल आ टहरते टहरत भइल का एगो कमल के फूल कहीं से दहत आके आ किनारवे पर लागल रहे दासी देखलस त कहलस कि रानी बड़ी सुंदर एगो कमल के फूल एक घटे पर आके लागल बा चंद्रकला कहली कि दासी वो फूल के जल्दी लिया के आ हमरा के द ओ फूल के लिया के आ दासी जब दिहली आ कमल के फूल जब चंद्रकला सुंघली घटना घट गल और साइकिल के टूटा बच्चा है नवा वाह तो दासी के चंद्रकला आई डॉक्टर साहब हम तो कहीं घरे चल गए जी जी चार्जर इना के लगिए रखेला जब तनी डाउन होई तो चार्ज कर लेती तब का चार्जर खातिर घरे जाए के पड़ता मोबाइल लगे बा तो चार्जरो लगिए रखे बानू चार्जर लगे ठीक ठीक हम देख लेने चार्ज होके आ गए बिल्कुल बिल्कुल अरे दस लेके घूमा तारी सरजू किनारावा आ चंद्रकला कोई के सब हरे सिंगारावा अरे फूल कमलवा के दहते गोइल गजब होई गइले फूल कमलवा के दहते गोइल गजब होई गइले हारी तो दासी से मंगा के फूला आ सुंघल गली रानी आ फूलवा के सुंघते बढ़ल परेशानी भइल का रानी के गर्भ रह गइल गजब होई गइले हारी रानी के गर्भ रह गइल गजब होई गइले हारी चंद्रकला कमल के फूल सुंघली आ गर्भवती हो गई ए पर गंजनकार लोग विद्वान लोग प्रश्न खड़ा करेला कि कमल के फूल सुंघला से केहू गर्भवती होई ना तकर जवाब हमने के देनी जा आज की कि जब चाउर के खीर खइला से दशरथ जी के तीनों मेहरारू कौशल्या सुमित्रा के कई गर्भवती हो सकता नहीं सब है तो कमल के फूल सुंघला से भी गर्भ रह सकता जब अंजना मैया के कान में दुर्वासा ऋषि के द्वारा शंकर जी के मणि ब्रिय डलला से हनुमान जी के जन्म हो सकता तो कमल के फूल सुंघला से भी गर्भ रह सकता जब दृष्टि भोग से ब्रह्मा जी के दृष्टि भोग से शंकर जी के पेट से नारद जी हो सकता रहे तो हमने के देखले नहीं खींचा जोन पढ़ले बनी जा तो उन्हें हमने के गाई ले गलती ना नहीं हरि अनंत हरि कथा अनंता वो कमल के फूल में का रहे विभांडक उद्यान ऋषि के कुटिया वो नदी के ओह पार रहे सरजू जी के ओह पार आ उहे नहात रहले उनकर मड़ी सपन दोष में स्खलित हो गए आ वही लंगोटी के धोत रहे आ उहे मड़ी कमल के पंखुड़ी में अटक गए रहे आ दह दहते पार आई जब ना के सुंघला से चंद्रकला गर्भवती भइली अब बाप महतारी के चिंता ही भइल कि एगो तो कुंवार लड़की ओही में आ न आ कुंवारे में गर्भवती हो गईली अब तो कुल के इज्जत माटी भइले बा
तो मुआवे खाती कहलो के कर के मुआ दिहल जाओ। हाँ वशिष्ठ बाबा कहले कि ना इनका के मुआवे काटे के नहीं खे, ई जे कर चीज हो उनके के यहाँ ले जाके उनकर हाथ जोड़ल जाओ, पैर पड़ल जाओ, किरवा इनका से बियाह कली। उदयन बाबा के यहाँ वशिष्ठ बाबा और राजा अज उनकर पत्नी और चंद्रकला जाता लो प्रार्थना करता लो कि हमरा बेटी से शादी रहुआ कली। एक हाथ जोड़ के माथा झुकाई अरे विनती करी बार बार रौरे हाथ बाबा हो बटुए इज्जतिया हमार। रौरे हाथ बाबा हो बटुए इज्जतिया हमार। हे बाबा कली बियाह रउआ चंद्रकला से अपन बनाली रानी। बतिया हमार मानिए बाबा हाथ जोड़ा तानी। अन्ना तो कुंवर बेटी बेटा जन्मई हन अरे हंसे लगी सनसा। कुंवर बेटी बेटा जन्मई हन हंसे लगी सनसा। रउए हाथ बाबा हो बटुए इज्जतिया हमार। बाबा बात मान के शादी कैलन। आज शादी कैलन देखी पहले बात के बड़ा कीमत रहे। बात कहीं न पीछे दशरथ जी प्राण त्याग दिले। अब बात के पीछे ही रामचंद्र जी वन तक चल गए। तब बात के पहले कीमत रहे। यस वशिष्ठ बाबा शर्त लवले कि हे उदयन ऋषि शादी कले लड़की से, बाकी जहिया तार लड़का हो सबसे पहले वो लड़का के लीलार हम पढ़ब, हम निर्धारित करम कि लड़का तारा के रही कि ना रही। यस 1 महीना 2 महीना 3 महीना आखिर उस समय आ गई। चंद्रकला एगो पुत्र के जन्म दिहली। आ पुत्र के जन्म दिहली उदयन बाबा वो लड़का के लेके वशिष्ठ बाबा के लगे गइलन। जब लीलार पढ़ले तो कहले कि हे उदयन ऋषि ए लड़का के ले जाके जियते दफना दो न तो तारा कुल में कलंकित होई। जी एक बार सोचले ना बाबा ले जाके शमशान भूमि में आधा रात का गढ़ा खोनत रे आ लड़का जरिए खेलता जियते लड़का के दफनावत रे आ रोवत रे निर्गुण हो। रातिया हो बाबा कर ले हो रो दानवा। कैसे के तेजी कैसे के तेजी कैसे के तेजी कैसे के तेजी विधान कोई के तेजी विधान अपनी होला लाना। जनी है तो तेजी जनी है तो तेजी जनी है
होती हाँ चंद्र काला हो जानवा अपना लड़का के जेते मालिक 12 बजे रात के शमशान भूमि में गढ़ा खून के बाबा दफना दिले। वाह अब बैठ के इतना रोले इतना रोलन कि दोनों आंख से अंधा हो गई। लो अब चंद्रकला पहले से अनहर रह और देन बाबा रोते रोते अनहर हो गए। घर जाके कहले जब चंद्रकला पूछली कि हमार बेटा कहाँ बा, कहले कि तोहर बेटा रास्ते में प्राण पखेरु उनकर उड़ गई। हाँ हम अभी दफना के आवतानी। दोनों प्राणी रोवल लो, बाकी समय ऐसा मित्र कुछऊ ना होला। बड़े से बड़े घाव के समय ही भरेला। आज हमनी के समय पर मृत्यु भइल बा तब भी संगीत होता। इस समय पर मृत्यु ना भय रहे तो गाना बजाना दरवाजा पर ना हो। ना कुछ समय बीतल फिर चंद्रकला गर्भवती भइली। एगो लड़का के जन्म दिली। बाकी दोनों जने आंख से आनर लड़का के मुंह कैसन बा देख ना पाइलो। लड़का के रोवला के आवाज कान से सुनल लो, जौना के श्रवण कइल कहला। वो रोवाई के कान से श्रवण कइल लो, ऐसे वो लड़का के नाम श्रवण कुमार धराई। उहे श्रवण कुमार सियान भइले। जौना बेरा अपना बाप महतारी के कामर बना के वही पर बैठा के तीर्थ यात्रा करे खातिर निकल रहले। जौना के भैया सुनौनी है अयोध्या से कुछ दूरी पर एको बट वृक्ष के नीचे वो लोग के प्यास लागल। अब पानी भरे खातिर गइलन। दशरथ जी युवराज रहले, शब्दवेदी बाण मरले, श्रवण कुमार के छाती में लागल। बाकी उघाड़ा के पानी जौन रहे भइल का एजवे कहानी बिया। जब जाए लगले श्रापित हो गए। हे राजा दशरथ, हे युवराज दशरथ, जैसे अपना पुत्र के वियोग में आज हमनी के तड़प तड़प के अपन प्राण त्यागत नहीं जा। एगो समय आई कि तहरा 4 गो पुत्र हुई है, बाकी समय पर तोहरा लगे कोई ना हुई। श्राप दे के मर गलो। घड़ा के पानी जब दशरथ जी जाए लगले कहलस आवाज आई, हे राजा कहाँ जाता रहा? है श्रवण कुमार पानी भरले रहले हा, ए पानी के होई का? दशरथ जी चिंता में पड़ल बड़े। आ वही समय नारद भगवान बीणा बजावत नारायण नारायण नारायण, अरे बीणा बजावत नारद जी आ गई। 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 बाबा के देखी के राजा हरसा गइल। बाबा के देखी के राजा हरसा गइल। दशरथ जी बाबा के गोड़ लगल कि बड़ी उचित समय पाइल बनी। हे घड़ा के पानी के करी का? नारद जी बतावले कि हे दशरथ एगो काम करो, अब तू तो भारी पाप कर दिले बड़ो। हई उदयन ऋषि तहार बहनोई लगे है। हई चंद्रकला बाड़ी ई तोहरे बहिन लगे है। आ जेकर बाण से तू वध कइले बड़ो उ तहार भगिना लगे है। ई राजा अजय के लड़की रहली। ऐसा काम भैला से इनका के हमेशा हमेशा खाती छोड़ दियल गए रहे। ए बात से तू अनजान बड़ो। आ भगिनी ए भगिना आ पाहुना जीजा के तू वध कइले बड़ो, ए लोग के श्राद्ध करो। तोरा पर हत्या लागल बा। ए हत्या कैसे पूरा कटी? इहे घड़ा के पानी पंडित जी लोग के बुलावो, निमंत्रण दो, भोज करावो। आ इहे घड़ा के पानी पंडित जी लोग के पिया दो, तार ग्रह कट जाए। इस संसार में ब्राह्मणे ऐसन बानी सब है कि कोनो पाप अपना छुधा में भस्म कर दे सब है। जनी के नाम से कब सही बात है भैया। अब अनिल भैया देखते बनी पाती बैठल। अब एक घड़ा पानी दशरथ जिले के चलावल चालू कैले ना। ये नहीं हो रहा तो
जल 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 तबे घड़ा पानी के तरह रहे हैं खत्म हो गई। अब शुद्ध पानी वही घैलावा में भर के जितना पंडित जी बच रहे लो वो लोग के चल हैं जल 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 पानी पिया ले ओकर में नारद जी कहले कि अब तू ब्राह्मण समाज बैठल बा बता दो कि तू ब्रह्म हत्यारी पियले बड़ना तो यहाँ सब शराब दे दे दिक्कत हो जाए। दशरथ जी सोचे लगल के दादा ई नारद जी देख लगावन बाड़न अपने कहले कि ब्रह्म हत्यारी पिया दो अब पिया दे तो फिर कहता रहे कि बताइयो दो हाथ जोड़ के कहले कि हे विप्र समाज पहला घैला के पानी जितना लोग पियल हा वो ब्रह्म हत्यारी पियल हा आ जौन शुद्ध पानी पियल हा वो दूसर पानी रहल हा। अब जौन शुद्ध पानी पियल रहे लो पंडित जी एक ही पंडित जी के गोल बैठे रहे एक ही आंगना में जौन शुद्ध पानी पियल रहे लो पंडित जी तो ना अपन अलगा गोल बना ले हलो अरे बाप रे आ जौन घड़ा का पानी पियल रहे लो तो ना अपन अलगा गोल बना ले। अब जे शुद्ध पानी पियल रही कहे कि जहाँ ये खाई लो तहाँ हमनी के ना खाई जा कैसे कि महापाप पियल बने हमनी के शुद्ध पानी पियल बनी जा। दशरथ जी हाथ जोड़ के कहले प्रार्थना कहले हे नारद बाबा रौरे कोनो उपाय लगाई। नारद जी कहले कि ठीक बा रो सबके दोनों आदमी के व्यवस्था बा जे पाप पियले बा महापात्र से जानल जी महाब्राह्मण से जानल जाई रउआ सब खाई आ शुद्धो ब्राह्मण रउआ सब खाई बाकी रउआ सबसे पहले इहा सब खाई जे पापवा पियले बा इहा सब बगीचा में खाई और रउआ सब अंगना में खाई। हमनी के 10 कर्म मनाई ले जाने घंटा बनाला महाब्राह्मण के बुला के और अपने हाथे बनाई ने सब खाई ले सब तबे से प्रथा चले लागल। महाब्राह्मण लोग के बगीचा में जौन के खौरा कहा जाला ओ दिन तो हम लोग खा लो आ सोरहिया के दिन यहाँ सब खा ना तेरहिया सोरहिया महापात्र महाब्राह्मण जकरा के कहा जाला जननी बोल दी भक्त और भगवान की जय। हम उहे जानी ले सुनरन भैया जे कथा गावे ओकर संग कथा गावा जे लयदारी गावे ओकर संग लयदारी गावा हौ खाली काम छोड़ दिल बानी गोरिया देवे वाला काम छूट गइल बा। त 2 2.5 से पहले हम खूब देत रहनी गाड़ी।